नाज़रीन तव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त यूनियन काउंसिल खोड़ीअ सां वाबस्ता पीपल्स पार्टीअ जे शरफ बिरादरी, ख़ासकेली बिरादरी, लिगारी बिरादरीअ जे 300 खां वधीक माण्हुनि पीपल्स पार्टीअ खे अलविदा करे GDA में शामिल थी विया आहिनि। मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे चङनि मुड़सनि महमद ख़ान शर, मुनीर शर, सिद्दीक़ शर, तालिब हुसैन शर, गुलाब लिगारी, ग़ुलाम अली ख़ासकेली ऐं ॿियनि बिरादरियुनि खिपरो में GDA जे उम्मीदवार काज़ी शमीम राजन सां मुलाक़ात बैदि पीपल्स पार्टीअ खे अलविदा करे GDA में शमूलियत जो ऐलान कयो आहे। मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे चङनि मुड़सनि जो चवणु आहे त पीपल्स पार्टी वटि सिर्फ़ु ॻाल्हियुनि खां सवाइ कुझु बि न मिलियो, सिर्फ़ु सोनहरी ख़्वाब ॾेखारींदा रहिया, जंहिं सबबि इज्तमाही तौर ते फ़ैसिलो करे पीपल्स पार्टीअ खां अलहदगी इख़्तियार करे GDA में शामिल थिया आहियूं।